थांबो। अबे ताणी फार आचे विषय सुंदरेम कार्यक्रम किदे हमारे कविजन लोक, हमारी याडीर जीवन चरित्रे प। कारण की मेरे भाइयो, ई घर्याणोच साधु संतेरो छ। कोनी काई? जत हमारे रायसिंग महाराज ई आवडी संस्थान घडायो। Hello, hello, hello. ओनेर साथोसाथ हमार रामदास महाराजेन लेताणी सोतार बेटा वांगी मानताणी। हा, रस्ता। यावे ताणी कार्य घडायो। पण हमार रामराव बापूर इच्छा र। हा, हा। रामराव महाराजेर आशीर्वाद र की देऊळगाव साकरशा ई गराशा गड एक दन महान विय, तो महान छ मेरे भाइयो। हा, हा। असे संत लाभे करताणी रामराव बापू श्री संत जना समाजे माईती जावछ। हा, हा। जना समाजे जरूर हाणी वच माय बाप। वा, महान हाणी वच। कोनी काई? जीवतो र जना ओर महत्व कळेनी। वा, वा, मरेर बाद कळच। मरेर बाद कळच। करताणी। वा, वा। ताई दग मागो गोरूरो, आहा। आधार तुटो समाजेरो रे। ए आसो साधु चलेगो गोरूरो। तुटो समाजेरो रे। ए भिया मणी गमागो गळेरो। तुटो समाजेरो रे। मारो साधु चलेगो गोरूरो। आधार तुटो समाजेरो रे। ए गुरु पौर्णिमारो दन। वा भाई ओ। रातेर 10:30 वाजेन। शाबाश। आई भायान हात जोड। आधार तुटो समाजेरो रे। ताई भुलागो गोरूरो। आधार तुटो समाजेरो रे। हो, हो। हमारे गोरू माईती जना आवडा संत जावछ मेरे भाइयो। वा, वा, वा। कारण हा। ए गुरु पौर्णिमारो भिया दन। वा भाई ओ। रातेर 10:30 वाजेन। हा, हा। आई भायान हात जोडरो। आधार तुटो समाजेरो रे। आसो हीरा चलेगो गोरूरो। आधार तुटो समाजेरो रे। कोजागिरी पौर्णिमारो दन। वा भाई वा। रातेर 10:30 वाजेन। हा वा। जना बापूरो जीव घबऱ्यागो। हा। जना मुंबई में ते हमारे रामराव महाराज। वा। ओ टाइमेन आई भायान आठवण किदो, आई भायान ध्यान। आठवण किदो। आखरीरो चलेगो रे श्वास। बोल भाई बोल। गामो गामा पूछागो संदेश। अरे वा। शेरो मन भराताणी यारो, आधार तुटो समाजेरो रे। आसो साधु चलेगो गोरूरो। आधार तुटो समाजेरो रे। आखरीरो चलेगो रे श्वास। वा। गामो गाम पूछगो संदेश। हावनी बडा। ए घर लोक कोनी थांबे। हा। गामो गाम जे रोडे पर प्रत्येक गाम ज, हा। मुंबईती जना बापूर डोली आवच। वा। प्रत्येक रोडे पर गामेर लोक भजन किदे, बापूर वर्णन किदे। हा, जे आधार संपगो ओ दन गोरमाटी समाजेरो। वा, वा। हा। धारो धारा रोवा बणजारा भाई। डोली कन आव पोरा रे माई। आहा। जागो जाग गजर चालरो। आधार तुटो समाजेरो रे। ताई दग मागो गोरूरो। आधार तुटो समाजेरो रे। ओ टाइमेनी बापूरो भजन लको तो म। हा। कारण मेरे भाइयो, धारो धार रो बणजारा भाई, वा, वा। डोली कन आव पोरा माई, हा। जागो जाग गजर चालरो। हावनी। ए गामो गामा भांदो रे मंदिर। तारे हातेरी कळस, कळस लगा गामो गामा। वा भाई वा। आठवण आव मन भरा। कैक गामेम कैक बापूर हातेर कळस लागे हेच मायबाप। लागेच रे, लागेच। देवीचंद राठोड, ये हमारे मांगीलाल महाराज आणि मधुकर महाराज मेन जिलकर्या छ मेरे भाइयो। हमारो भी नानक्यापणेरो प्रेमिकच छ। ए भाऊ सामुती सुद्धा 21 रुपयार दान दिने छ, धन्यवाद। धन्यवाद। याटो आप काय लाए? ओरे करता मेरे भाइयो, सोबतेम काय आयनी रे? आयनी बडाय। कोनी काय? हा, हा। ई आज याडी चलगी, तम हम जावाळ छा। हा। आचो रेताणी जावा मायबाप। वा। आचो बोलन जावा। हावनी। की ती लोक हमार कन आन बेस। हा। कोनी काय? मिठो जगेती बोल मनक्या, ए मिठो जगेती बोल रे, मिठो जगेती बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। वाह, बोल, बोल। ए मिठो जगेती बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। वाह, आसो भिया एक बोली बोल, नानक्या मोठे करी चाये मोल। हा, हा। आसो भिया एक बोली बोल, नानक्या मोठे करी चाये मोल। बोल, बोल। मत करेस बोलेर फोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। मिठो जगेती बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। वाह, वाह। वाह, वाह, बहुत अच्छे। आसी भिया एक बोली बोल, नानक्या मोठे वो बोलेर करी चाय मोल। मोल करी चाय मोल। बोलेर फोल न वे चाय मायबाप, असो बोलो। बोले तैसा चालन, त्याचेच वंदावे पाऊल। वा, वा। हा, हा। कारण भारी मिठी कोबलेरी वाणी, बोल जना प्रजनवर सोनी। ए हा। वा। मिठी बोलच कोबलेरी वाणी, बोल जना प्रजनवर सोनी। नी तो कागला नाही मत बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे, मिठो जगेती बोल रे, मिठो जगेती बोल रे। वा, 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 वा। भारी मिठी कोबलेरी वाणी, हा, हा, हा। बोल जना प्रजन्यवर सोनी। वा, वा, कास्तकारी तयारी करच। जेर बोल सांभळी चाय। हा, हा। नितर कागला बोलेर बादे उठन जाई चाय, मेरे भाइयो। काई समळारो करताणी की न की। असो बोलताणी जावा। वा, वा, वा। कारण मिठो जगेती बोल मनक्या। मिठो जगेती बोल रे। मिठो जगेती बोल मनक्या। मिठो जगेती बोल रे। पाप पुण्यरो काटा करल, धर्मेरे तराजूम तोल। ए हा, वा, वा। पाप पुण्यरो काटा करल, धर्मेरे तराजूम तोल। वा भाई वा। तार पापेरी गठडी खोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। मिठो जगेती बोल मनक्या। वा, वा। मिठो जगेती बोल रे। हा, ल। हमारे गराशा गडेर जे रायसिंग महाराजजी जे मनतेन बणाय हमार भेनोई रामदास महाराजेन। वा, वा, वा। रामदास महाराजेर विषयेम बोलेर काई छ मायबाप। वा, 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 वा। एक डाव जो कोण हम समाधान भ्या। हा, हा। शैलेश जना हमार शाळेम र। वा, वा। आज तो छोरा वकील छ, गुणवंत पुरस्कार मळो छ। वा, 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 वा। जेर बेटान कने अभ्यास कर कन कोनी केलागो, म जनाई केलागो। सेवार फळ छ, सेवार फळ। येरो सेवार फळ छ, वा। वा, वा। एक डॉक्टर, एक वकील वच भडा। एन काई भाग्य लागच। ई छ पुण्य ईसाई मातार। थोडस एकदम परसराम नायक बरोबर, परसराम महाराज। माझ्या नामासाठी तडफडे असे मी मागे पुढे, सर्व संसाराचे कोडे असे मजवरी पारता. वा, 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 वा। ए हमार भेनोई सामुती 101 रुपयार बहुमान आय छ। धन्यवाद। हम जकोण समाधान भ्या एक डाव खामगामेन गे। हा, हा। महाराज जकोण वर्गणीर पिसा जमा करमेलो आवडी गड्डी ओर कन। हा। पच म सज केलागो। हमारी कन पिसा र, मला भेनोई भडा तुन अतरा पिसा वर्गणीर मळे छ। हा, हा। ये महाराज लोक तो ऐस करच मको, एकांदा थोडा खर्चो कर मको, मन आपण खावा मको, धाबा जेवण गिवण करा। हा, बारे पर। हा, बारे कोनी रे। परभाती भुके राम हिंडन हारगे, बारे महाराज हम कहेन जायवाळा छा। तो महाराज काई कच भ्या मन? आहा। कलागो कमन एक पिसा कला बडा मार वर्गणी छ कलागो। 1 रुपया कोनी खर्चो कीदो, 1 रुपया। करेनी, आबाई खर्चो करेनी। येन कच ईमानदार मनक्या। नट, नट करन दे। मिठो जगेती बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे, मिठो जगेती बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। वाह भाई वाह। पाप पुण्येरो काटा करल, धर्मेरे तराजूम तोल। शाबास। पाप पुण्येरो काटा करल, धर्मेरे तराजूम तोल। अरे भाई वाह वाह। ए मुकेती राम नाम बोल मनक्या। मिठो जगेती बोल रे, मिठो जगेती वाह भाई वाह वाह। बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। वाह वाह। हमारे भाऊ, हाँ, हाँ। हमारे मित्र, हाँ, हाँ। भीमा पवार। वाह, वाह, वाह। ए भीमा पवार भाऊ सामुती सुद्धा 21 रुपयार बहुमान आयो छ। अतराज, अतराज रगो या तांडे माई मिठो तरक बोलेवाळो। दास गणपतेरी वाणी। ए हा, वाह, वाह, ए वाह। जीवनेम प्रेम करोनी। शाबास। दास गणपतेरी वाणी, ए जीवनेम प्रेम करोनी। आहा। ए कमलदासेर बोल मनक्या। मिठो जगेती बोल रे, मिठो जगेती बोल मनक्या, मिठो जगेती बोल रे। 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 वाह भाई वाह, वाह। बहुत अच्छे। हाँ, हाँ। मारू राठोड, ए हमारे भाऊ सामुती सुद्धा 100 रुपयार बहुमान दिने छ। 101 रुपयार बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हानु देखो धुन ढांडन भी होतो जरा खांडी काय। हा। कोनी, कोनी। हा, हा। मेंबर छ काई? हा, ग्रामपंचायत, ग्रामपंचायत। ए, कतोडी ग्रामपंचायत छ हो? अरे बाप रे, मन काय मालम? अरे गमा दिनो रे शिकार तू। मिठो जगेती बोल मनक्या। मिठो जगेती बोल रे। हा, हा। मिठो जगेती बोल मनक्या। मिठो जगेती बोल रे। हा, हा। बसो काय? हा। हा, बस करता। हा, आराम करा। आजो, आजो नी दयाळू भजन मा, आजो रे।